के काम हे जी, मोला सुनही का तो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी में भगवान का नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रामा, ये हाथ ऐसे, एला चपकना नहीं, एला हाथ ऊपर करना है। समर्पण के भाव हे भाई। अब जब तक चीज समर्पण नहीं होही, तब तक भगवान के प्राप्ति नहीं होय ना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अजी एक बार, एक बार ऋषि प्रवाता सुमेला। ऋषि प्रवाता सुमेला। भय ऋषियों का, जय हो। भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो एक बार के बात हे, सुएल नाम के पर्वत में 88,000 महात्मा मन सब बइठे हे। ये साधु मन काबर जनम धरे हे? दुनिया कल्याण करे बर। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे बिना गुरु कोन जीही जी? गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। चाहे शंकर जी बरोबर बन जा, लेकिन गुरु बनाए बिना भवसागर पार नहीं हो सकस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता पिता गुरु अपन ले बड़े के जे आदर करत हे, त जीवन में हमेशा ओकर विकासे होही। हाँ, गुरु के शरण परव, माता पिता के आशीर्वाद लो, अपन ले बड़े के प्रणाम करव। अउ ये विधान ल जे जान डारिस ना, त समझ जाव ओकर पतन नहीं होय। हाँ, वो विकासे होत जाही। काबर गुरु के शरण परत हस ते नानमुन बात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। अउ ये दुनिया में सबले गरु ओकरे नाम गुरु। ओकर अतका वजन अउ कोनो नहीं हे भाई। गुरु असन वजन कोनो हे? भगवान घलोक जनम लिही ना, त वहू ल गुरु के शरण में जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सब संत महात्मा मन यज्ञ करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अइसे कहिके आहुति प्रदान करत रहे। यज्ञ करत हे बड़े जान बरगद के रूख के नीचे में। हाँ, बर के, पीपर के, पाकड़ के, अशोक वृक्ष हे, तुलसी के वृक्ष हे, हे नी, नीम के वृक्ष हे, एमन कोई साधारण वृक्ष नहीं हो। हाँ, एकर माटी घलोक मस्तक में लगा लेथस ना, हाँ, ओकर जड़ के माटी ला, त गंगा स्नान के पुण्य मिलथे कहे ना, नानमुन बात। त तो पहिली के महात्मा मन सब बर रूख के खाल्हे में, कइसे? पीपर के वृक्ष के खाल्हे में यज्ञ हवन करें। हाँ, समझत हो नी? इति सरगुजिया चलथे कथे, हमन तो छत्तीसगढ़िया हन ददा, समझ आथे नहीं कथे, मुड़ी ला डोलाव। हाँ, अब समझ आही तब बन जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो ये बात हे सुंदर, यज्ञ करत रहय महात्मा मन, अब बड़े जान विशाल बरगद के रुख रहय ना, ओकरे खाल्हे में यज्ञ हवन शुरू हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। अउ यज्ञ करत हे, अब ओतकी जुवार वो जगह में नारद जी पहुंचे लग। तब श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। अब नारद जी वहां पहुंचिस ना, तब तो सब महात्मा खड़े हो गे। काबर? ऋषियों में देव ऋषि जी बड़े हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब महात्मा देखिन नारद जी तो सब खड़े हे, कहे लगे नारद जी, कथे, "का करत हव?" कथे, "हमन यज्ञ करत हन महाराज।" अब यज्ञ नारायण कोन ला बनाए हव? हे नहीं, अब भाई यज्ञ करत हव, त यज्ञ नारायण के कोनो पद ला दे हो, कोनो देवता ला? हमन तीनों देवता ला बड़े मानथन महाराज। कोन कोन ला? ब्रह्मा, विष्णु अउ महेश। अब तीनों झन में परत होही कथे, उसने नहीं परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई कोई मुखिया बनाबे तब तो ओकर महत्व रही। अभी रथ यात्रा जगन्नाथ के, कैसे? अउ जगन्नाथ रथ में बैठी त ओकर शोभा हे। हे नहीं, दूसरा देवता ल थोरे रथ यात्रा निकाल देबे रे भाई। अलग-अलग सब देवता, जस देवता तस पूजा। अब ते यज्ञ करत हा, अउ यज्ञ नारायण के चुनौती नहीं करे हा। तीनों देवता ल परही कबे त कोनो ल नहीं परे, ये तुंहर आहुति दे ते खइता होत। त कैसे करन महाराज, कोन ला यज्ञ नारायण बनान? अब तिही बता दे कतेल बनान। नारद जी कथे, अरे ब्रह्मा मोर पिता हे, अउ विष्णु जी अउ शंकर जी मोर इष्ट देवता हे, मैं कतेल कहूँ ये देल यज्ञ नारायण बनाओ कहे। तुमन परीक्षा ले लेव कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे, हमन भगवान के परीक्षा लेबो गा? कथे, हव, हे नहीं, दुनिया के परीक्षा वो लेथे, साधु मन भगवान के लेव परीक्षा। त का परीक्षा? जे देवता क्रोध नहीं करही, तिला यज्ञ नारायण बनाबोन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कैसे क्रोध नहीं करही, ते फैसला कैसे होही महाराज? सामने वाला कर ऐसे काम कर ते ओला क्रोध आ जाए, हे नी? ऐसे काम करना हे तोला, जेमे सामने वाला क्रोधित हो जाए, अउ जे देवता क्रोध नहीं करही ना, उहिल यज्ञ नारायण बनाबो। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। त चल न महाराज, ते कथे, मैं नहीं जाऊं, मैं रद्दा बता देत हूं दादा, हे नी? त कोन जाही? कथे, भृगु ऋषि ल भेजाओ, भृगु महात्मा ल भेजाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरिस कमंडल खड़ऊ पहिरे हे, अउ माला धरे हे, ब्रह्मा के बेटा हे ना भृगु ऋषि। त अउ चले लग गे ब्रह्मलोक। त गा, भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। सब ला गाय लागे। एला बोले लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। त कैसे बने? ये ताली ल बजाव, एला उलाव, तब कथा म आनंद हे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल भागवत भगवान की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भई, तो मन में भगवान के प्रति श्रद्धा राखव। कोई भी काम करत तो भगवान ला साक्षी मान के काम कर, तोर काम सफल हो जाही। ते मन में मन्नत तो ओकर कर मांग। कइसे? आजकल जीव मन हमन कमजोर हो गे, सब ला देने वाला हे, तेकर कर नी मांगन, वहाँ परोसी डोकरी घर रोज जाए रथे। अइसे अइसे हो गे डोकरी दाई, वो भोभली का करही, अपने मारे दांत पीरा मरत हे। दुनिया ल बनाना तो ओकर काम हे का? जनम हमन ल उही दे हे, हे नी? धन दौलत उही देथे, पालन पोषण उही करत हे। अरे जनम देवइया वो, पालन पोषण करइया वो, अब मारने वाला वो, ओकर ले बड़े अउ कोनो उद्धार करने वाला होही? त नहीं, भगवान कर नी जान। आजकल दुनिया हा, हे नी, दूसरा कर मरत हन हमर रो रो के। भगवान ले त मांग के देख। ता दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भृगु ऋषि चले लगे, कमंडल धरे हे, खड़ऊ पहिरे हे, अब ब्रह्मलोक जात हे। भृगु कोन हे? ब्रह्मा के बेटा हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा वेद के पाठन करत हे, हे नी? हाँ, सब देवता मन बइठे हे। अब वेद के पाठन चलत रहाय, साम वेद के गायन करत हे ब्रह्मा, अउ सरस्वती माता बीना बजात हे, अउ सब देवता मन आनंद लेत हे साम वेद के। अब ओतके जुवार जाके उहाँ क्रोध हो गे गा भृगु ऋषि, अरे हम ब्रह्मलोक में आए हैं, हमारा सम्मान नहीं है, एकर कथा चलत हे, अउ कोनो आके उसने चिल्लही तेला अच्छा समझबे का? कथा चलत तेकर कोनो बड़े हे? भगवान ले अउ कोई चीज बड़े होही? कथा भागवत ले अउ कोई चीज बड़े हो सकथे? धर्म काम होथे ना, उहाँ दीन बन के जाव। ता गा, मन कर्म बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। उहाँ चतुराई नी चले भगवान के कथा भागवत में। भगवान के धर्म काम में ना ज्ञानी बनबे ते नी बने, दीन बन के जाव, छोटे बन के जा। मैं कहीं नी जानव प्रभु, अउ तोर कथा श्रवण करे बर आए हंव। अब ये कथा अइसे चीज हे, रोज सुनत रबे ना त रोज अलग-अलग बात निकलत रथे अउ रोज अलग-अलग भाव। उसने त बोलइया मन असकटा जतेन हमन गा, रोज हमर काम हे बोलना, हे नी? जीवन भर बोलबो तब ले कथा नी सिराय, न ओकर भाव नी सिराय ददा, बोलइया सिरा जथे। कइसे? हमन ले अउ कतको बोलिन, बड़े-बड़े महात्मा मन, वहू मन सिरा गे। हऊ मन बोलत हन, हऊ मन नी बाँचन, अउ वही ओकर बबा नी बाँचे, वहू मरही। फेर कथा सिरही का? हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहीं सुनहीं बहुविधि सब संता। तब बोलने वाला अउ सुनने वाला सिरा जथे ददा। भगवान के कथा अनंत हे, एकर अपरंपार हे। हे नी, कोई पार होथे, नदिया के पार, तरिया के पार, खेत के पार, लेकिन कथा के पार हे, अपरंपार हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के लीला जतकी सुनबे ना, ओतकी कम हे रे भाई। हाँ, अब एक कनी सुनबे तेमे तृप्ति हे। हाँ, एक घड़ी या दो घड़ी, अपुन यादों की याद, तुलसी संगत साधु के कटे कोटि अपराध। कोटि कट, हे नी, पाप के नाश हो जथे, एक घड़ी बइठ जबे तेमे, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साम वेद के गायन करत हे ब्रह्मा, तिहाँ भृगु ऋषि, हाँ, जाके हल्ला करे लग गे, हम ब्रह्मलोक में आए हैं, हमारा सम्मान नहीं है। ब्रह्मा क्रोध हो गे गा रे, बाप ह बेटा के सम्मान करथे, बेटा ह बाप के सम्मान करथे रे। अब इहाँ कथा होत हे, तेमे तमाशा करत हस ते। कइसे? जला के राख कर दूहूँ किहिस गा, भृगु ऋषि डंडा सरन गिर गे। पिताश्री, हे नी, मैं परीक्षा ले बर आ रहेंव। का परीक्षा जी? हमन महात्मा मन तीनों देवता के परीक्षा लेत हन। त प्रश्न का हे? कथे, जे देवता क्रोध करही, तेला यज्ञ नारायण नी बनान किहिस। त मैं कइसे हंव रे? ते तो फेल हो गे गा, जला के राख कर दूहूँ केहे ते हे। अब कहाँ जाबे? कथे, अब मैं शंकर जी कर जाहूँ, कैलाश। हाँ, अउ वहू फेल हो जाही ता? कथे, वो अब कइसे होही तेला वो बताही भाई, समय। अउ पहिली ते निर्णय थोरे कर देबे, अब ते फेल हो गे कि ब्रह्मा का करे, साम वेद गाय लग गे। अउ भृगु ऋषि धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ चले लग गे कैलाश पर्वत। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। वो पिवरा लुगरा पहिरे हे, तेल बता दे ओला, अंतेल देखत हो। अब ये तिल देख। हव, अंतेल मत देखो बहिनी हो, ये डहर ला देखव। हव, कथा डहर ध्यान रहाय। हव, उलट कहत हो, खंभा तीर में हे तेला। वो समझ गे मोला कहत हे कही। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। अब मैं उसने में बोलइया चाहूँ, मैं बता देत। हाथ ऊपर जोरदार, जहाँ भी बैठो, भजन लत कराओ। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल। ऐसे ऊपर दहा, कई झन के ये चलथे त ये नहीं चले। त कैसे बने? एला उलाए लाग। कई झन के ये चलत हे त ये बंद हे, ये चलथे त ये बंद हे। दोनों चलाए लाग ही रे भाई। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी ल पवित्र बनाना हे त भगवान के नाम गाओ, कर्म ल अच्छा बनाना हे त भगवान के भजन में ताली बजाओ, ये शरीर स्वस्थ रही। तग रामदेव बाबा कथे नी, यहाँ पर दबाओ, ये बीमारी नहीं होगा, यहाँ पर दबाओ, और सब बोल दबा देन, कहीं बीमारी नहीं होय। वो तो पहली लिख दे हे रामायण में बाबा, है नी? तुलसी जी हे। तग राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंगा उड़ावन हारी। अरे संशय रूपी चिरई ल उड़ाना हे, मन में कोई प्रकार के विकार हे तेल खेदना हे ना, त दसों अंगरी के ताली बाजना चाहिए। अउ ये ताली मिलथे त हमर शरीर में घलोक, हाँ, कई प्रकार के संचार होथे, खून रक्तचाप बढ़थे, कई ठन बीमारी के नाश होही, है नी? हाँ, अउ ताली बजाबे त भगवान के पुण्य प्राप्ति घलोक होही। ये सबो चीज में फायदा हे, तेला हमन छोड़ देथन, अउ घाटा हे तेमे झपाथन। एकरे सेती जीवन में कलेश हे। अब्बड़ कमाथन बहिनी, नी पूरे, हाँ, खाना हे तेला नी खाबे, अउ नी खाना हे तेला खाबे। जगन्नाथ के गजामूंग ला नी खास, अंतेल खाथस, त तोर बबा ल बांचबे ते। जीवन में जतका हो सके प्रसाद लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब महाप्रसाद बनत हे कि सभी कौशल्या माता। हव, हमर डहर जग होथे, रामचरित मानस होथे ना, त कौशल्या भंडार कथन। हव, कौशल्या मतलब राम के माता जी के भंडारा हे, अउ जो आ जाए वो भोजन पही। साधु साही में कौशल्या भंडार, सीता भंडार, हव, कौशल्या माता लोटा म पानी धर के देखत हे, तेरा छत्तीसगढ़िया हो रे, आओ रे, आओ, आओ, खाओ, चलो। अयोध्या जाबे ना त कौशल्या भंडारा पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो अभी अयोध्या में रामलला के स्थापना होइस हे त छत्तीसगढ़ के चावल भोग लगे हे। नानमुन बात हे नी, हमन छत्तीसगढ़िया मन के नानमुन पावर हे गा। इहिंचे ल चावल गिस तेकर पहिली भोग लगिस भगवान ल। हम अपन ममा घर के भात ल खाबोन जी। नानमुन बात हे। त भगवान से नाता जोड़ो भाई, अउ दूसरा से नाता नहीं जोड़ना हे। ये दे, अभी मौसी घर आ हे, बिचारा 8 दिन ले उहां रही। त नाता से ही चलत हे। भगवान ला अपन नाता बनाओ, दूसरा से नाता नहीं। त, है नी? दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम। राम एक देवता, पुजारी सारी दुनिया। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। त नाता जोड़त हो भगवान से ना, हाँ, त भगवाने से नाता जोड़ ददा, उही ददा हे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। ये श्लोक ल जरूर रोज हमन पढ़थन, लेकिन कोन जनी काबर पढ़थन ते? कइसे? त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव। सब्बो तिहीच हरस कहाथन जरूर। उसने कथे, आरती होथे तेकर बाद कर्पूर गौरम कथे अउ तमेव कथे, तहन प्रसाद ल खाथन। बस अतकिच में भुला गे हन हमन। अरे, ओमे भाव का हे, तेला त कम से कम समझव। कइसे? सरबुस, है नी, सब कुछ समझना हे, केवल परमात्मा ल, अउ दूसरा कोनो नाता नहीं निभाय, लेकिन वो नाता निभइया हे। त तो मौसी घर बिचारा 8 दिन के डेरा डारे, ओकर बर तेहा अभी जगन्नाथ के कथा चलही। हाँ, अरे, साधारण मइनसे के दुख ला अपन ऊपर ले ले, हर है नी, रथ यात्रा के पहिली 15 दिन बर बीमार होथे जगन्नाथ महाराज। काबर? हमर सेती। मोला समझाव तो बेटा, तोर दुख हा, ते मोर ऊपर समर्पण हो जा जी। हाँ, तहन तोर दुख हा मोर दुख हे। हाँ, तोर जतका कलेस हे तेला मैं अपन ऊपर लूहूं। 15 दिन बर बीमार रथे भगवान, त ओकर बाद स्नान ध्यान करही, बने होही, तहां रथ यात्रा में घूमथे, ओकरे बर अब मौसी घर रही। हाँ, कमजोर हो गे रेहेंव मौसी, त बने बने खाए पिए ल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन ले तोला बीमार रहिस कथे बेटा, त देखे, तोला देखे बर त असन ले नवा मैं आ जाहूं। देख, ते भाव बना के रख, भगवान तोर कर रही। सबरी कर भगवान अइस ना, केवट कर भगवान अइस ना, सुतीक्षण कर भगवान अइस ना, एमन गे रहिन का भगवान कर कते कर हे कहिके। त आजकल हमन जाथन, चल तो देखते हैं कते कर हे भगवान। अरे तोरेच कर हे भैया, ते भाव ल त बने बना के राख। अब भाव अच्छा रही तो भगवान तोर कर रही। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। अभी जगन्नाथ महाराज पहुंचे हे, हाँ, मौसी घर में निवास करे हे। त इसने नाता जोड़ो तो भगवान से जोड़ो, अउ दूसरा से नाता नहीं जोड़ना है। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। ए बात तो कैलाश पर्वत चले लग गे कोन हा? भृगु ऋषि महाराज। त भृगु ऋषि चले लग गे भोलेनाथ के दरबार में, है नी? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो भोलेनाथ तपस्या में लीन हे, आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, इसने माला सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे, इसने माला। हमर गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे। भगवान के नाम जपे के माला हे, दूसरा के नाम नहीं जपना हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी राम नाम जाप करत हे अउ जाके हल्ला गुल्ला ऊंचो मचाए लग गे गा। भृगु ऋषि, अरे हम कैलाश में आए हैं, हमारा कोई सम्मान नहीं है, आदर नहीं है। शिव जी के आंखी ललियाय ल धर लिस गा, ये भजन कीर्तन ले बिगड़इया कोन हे कहि। त्रिनेत्र खुले खुले होत रहिसे। पार्वती कथे, हाँ, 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 महात्मा हे महाराज, आगी झन बारे, भुर्री बर जाही। कइसे? क्रोध हो गे, चले जा यहाँ से। तपस्या बिगाड़ने आए हे, कहिस नी। भृगु ऋषि कथे, मैं परीक्षा ले बर आ रहे हूँ। शंकर जी कथे, का परीक्षा हे जी? हमन महात्मा मन परीक्षा लेथन गा। काकर? तीनों देवता के, ब्रह्मा, विष्णु, महेश के। काबर? यज्ञ नारायण के चुनौती करत हन हम। त प्रश्न का हे? कथे, जे क्रोध नहीं करही, ते देवता ल यज्ञ नारायण बनाबो। त पहिली कहाँ गे रहे? हमर बाबू कर गे रहेन किहिस, ब्रह्मा करा। त कइसे होइस? वो तो फेल हो गे, जला के राख कर दूं कि। अब मैं हा कथे, तोरो तो खुलत रहिसे आंखी, त ये आंखी खुलती ते मैं बांतेंव, त मन में तोरो क्रोध आगे महाराज। त नहीं, त महूं फेल हो गेंव जी। कथे, हव, अब कहाँ जाबे? कथे, अब बैकुंठ जाहूं भगवान नारायण करा। अब वहू फेल हो जाही त कथे, हमर मन कोनो ल यज्ञ नारायण बना देबो उनकी। साधु मन तो हे, त कोनो ल यज्ञ नारायण बना देबो, हमर मन तीनों देवता फेल होहू त कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी फेर तपस्या में लीन हो गे, अउ भृगु ऋषि चले लग गे। कहाँ जात हे? हाँ, भगवान नारायण के दरबार क्षीर सागर। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। लक्ष्मी चरण दबावत हे रामा। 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 क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। प्रेम से बोल लक्ष्मी नारायण भगवान की। जय। तब विष्णु जी शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी सांप। एती देखना हो, सांप निकले। अन तेला देखथस हजार मुड़ी के सांप। ता ये शेष नांग हे भई। हाँ, शंकर जी गला में हे तेकर नाम बासुकी नांग। कइसे? हाँ, विष्णु जी शयन करे ते शेष नांग। परीक्षित ल डस दिस तेकर नाम तक्षक नांग। नल महाराज ल डसिस तेकर नाम करकोटक नांग। कइसे? कूर्मा नांग, अनंत नांग, शंख नांग, ता चुकचुक नांग, नौ प्रकार के नांग के वर्णन हे वेद पुराण। कइसे? ये मन बड़े-बड़े सांप हे भई, ये दर्शन दे दिस तेमे तर जाबे ते। ता, हाँ, ये मन बड़े-बड़े सांप हे, अउ बड़े-बड़े थोरे रही, छोटे-छोटे झलोक हे। ढोंढ़िया, पिरपिटी, मुसलेड़ी, जोदर्रा, वेला तो कुकुर नी खाय अभी बरसात में। वो पानी गिरत देरी रथे, उद्दे निकल जाथे, हे नी? ता, तब बड़े-बड़े सांप, हाँ, तक्षक नांग, शेष नांग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वंशिका गुप्ता परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे गा। अइसे त हमर कौशल्या माता पहिली बोहनी कर दे हे 500 के, हे नी? एक झन अउ 100 रुपया अउ दे हे माता जी हा, ये 500 अउ, अब 1100 हो गे, एको कनी गा। ता ये पुण्य हे। हाँ, मैं एक-एक रुपया बर तरसे हों त एकर कृपा होय हे भई। मोला बोले में कोई शरम नहीं। आज लाखों करोड़ों में घुमात हे भगवान, बड़े-बड़े घर। कइसे? छत्तीसगढ़ में कतको प्रवक्ता हे, लेकिन मुखिया घर आय काकरो पावर हे का? मैं ततकी म धन्य हों। ता, हाँ, अभी देखत होही नी तिकर जी मन कोन जन अबक चबक हो जात होही। ये कहाँ कहाँ चल दिस रे? एकर ऊपर विश्वास राखव। कइसे? हाँ, अउ लक्ष्मी तिहार के दिन, हाँ, मैं सत्य बात बतात हूँ आप ला। अउ माता पिता त आठवीं क्लास पढ़त रहे, नौ बीत गे। पिताजी का आज्ञा, हमर घर के आघू म हनुमान जी के मंदिर, ए पार शीतला, ए पार ठाकुर ठकुराइन, अउ बीच में हमर घर, अउ तीनों देवता के सेवा करना हमर बचपन से आदत हे। तो पिताजी आज्ञा भर दिस हे, ये जाओ बेटा, साफ सफाई करो मंदिर देवाला, चलो। बस अतकी किहिस अउ प्राण ल त्याग दिस ओ। हे नी, आज्ञा दे हे वो बस। अब माता जी एक महीना म अउ नी जीस, पिताजी के बीते के बाद वो खटिया धरिस ते उठबे नी करिस, तो मैं कथा म गे रहेंव। अउ कथा म गे रहेंव त वो किहिस अंतिम समय में, कहाँ गे हे रे कामता हा? कथे, कथा म गे हे माँ। जा बेटा, वो तोर गद्दी अमर रही, मोर आशीर्वाद। हे नी? तब साल भर, 2 साल ले बुकिंग रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर माता पिता का आशीर्वाद, हाँ, अउ गुरु के झलोक आशीर्वाद होइस, प्रातः स्मरणी, हाँ, परम पूज्यपाद, हाँ, श्री श्री 108 श्री गोवर्धन शरण व्यास जी महामंडलेश्वर, हाँ, अउ गुरु दादा हे हमर, हे नी? हाँ, श्री श्री 108 श्री सिया भुवनेश्वरी शरण जी सिरकट्टी आश्रम, वो भी हमर गुरु आश्रम। अउ उंकरो आशीर्वाद होइस, बेटा जा, मोर आशीर्वाद हे, कथा प्रवचन बोलत रह। पवन दीवान जी, हे नी? हाँ, जे छत्तीसगढ़ के कवि, ओतका बड़ संत रिहिस हे, ओकरो आशीर्वाद, वो पाँव परे ल जाथे त खुशी रे नी कहाय कथे। साधु मन किहिन, वो तो कोनो ल खुशी रे नी कहाय। मैं एक दिन गेंव, पाँव परेंव, कहींच नी किहिस, तहन केहेंव, कइसे खुशी रे नी कहास गा? केहेंव, मोर पीठ ल मारिस ओ। जा खुशी रहबे कही। दीवान जी हे। हाँ, तो ओकर कृपा हे। आज जगह जगह जात हन, छत्तीसगढ़, महाराष्ट्र, उड़ीसा, मध्य प्रदेश। हाँ, अभी नागपुर जाबो, कथा में शिव पुराण में। महाराष्ट्र जनवरी फरवरी उही डहर बीतही। मालिक के दया हे, आज हमर छत्तीसगढ़ के मुखिया के आशीर्वाद ले बर इहाँ पहुँच गेन। अउ मोर इंतजार करत रहिस भई, नहीं तो मोला समय नहीं रहा। रात भर गाड़ी चले, त मोर आँखी कान खोर्रा खोर्रा दिखत। वो तो 12 बजे बंद करे हन। ता, अब वो कौशल्या माता का आदेश हे, तेल कोन टारही दादा? अब 19 तारीख के कार्यक्रम रहिस नी, तेल मैं 16 कर देंव काली। काली कर देंव, काली करहूँ अउ राते रात भागहूँ कही। रायपुर में कार्यक्रम रहिस काली, अउ ओला 19 के रहिस, तेल 16 करे हूँ, कार्यक्रम दे के 12:30 के निकले हन। हाँ, त इहाँ 9 बजे पहुँचे हन। एको कनी गाड़ी नहीं रुके, इतना पानी ता जझांग जिझड़िंग करत, वो तो पानी भर रहा हे गा, गड्ढा डिपरा सब बरोबर। वो ढोलक वाला ल कतका पिरात तेल ओ जानही बिचारा, पाछू म वही रहिस हे। देखो न गा, हूँ हूँ कहा, अउ का हूँ, इहाँ जल्दी जाना हे हमला, हे नी, देखे जाही कहे। तब पहुँचे हन दादा, अउ इहाँ 8:30 होइस तहन तो, हाँ, सीएम जी के, हाँ, फोन आना शुरू हो गे, आपसे मुलाकात हो जातिस महाराज, महूँ ला अभी विधानसभा सत्र चलत हे अउ जाना हे, अउ आ जाते तो बढ़िया होतिस किहिस, अउ गाड़ी रफ्तार दब गे। ये बेंजो वाला कम चलाथे कथे, ये ब्रेकर ला जाने, ना गड्ढा ला जाने, ना कहीं, वो तो डोंगरी ल काटे हे ना आधा बीच में, वो डोंगरी ल अद्धर कुदा देंव का गा कहत रहय। मालिक के कृपा, हमर आत ले रुके रहिन हे, वही तो मुखिया हे, हे नी? अब मुलाकात करिन हे, हो, हाँ, अब ले मोला आज्ञा देव। अब मैं आज्ञा का देंव ददा, जगन्नाथ के आज्ञा लेव जाव, वो तो खुदे भगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भक्ति हे तब अतका बड़ धर्म काम होत हे, लेकिन बड़े बने के बाद कोनो अतका सरल हे नी, नी हो सकय, लेकिन अतका सरल, हाँ, माता जी घलोक कोई भी आम आदमी जाके मुलाकात कर लिही। हाँ, ओतका बड़ सीएम महोदय, तेकरो सन आम आदमी जाके मुलाकात करत हन, हे नी? एकर ले बड़े अउ कोई सौभाग्य के बात, हमर छत्तीसगढ़ के सौभाग्य हे जो अइसने हम मुखिया हमर बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी तीजन बाई के दसगात्र म गे रहेन, त मैं आघू म रहेंव, अउ वो आइन तहन मोरो नाव चिल्ला दी। कामता प्रसाद सरन जी आहे कथे, मोरो पावर बढ़ गे कनी। त बड़े आदमी सन रबे त तोरो पावर बढ़ जाही। अब एकर साथ में हे, त भगवान के साथ में रबे, ओकर नाव ल गाजी, तोर नाव आगे बढ़ जाही। बात अतकीच हे। हमर कर 1 रुपया नी रिहिस भरे देवारी बर। माता पिता बीत गे, तो गौरी गौरा बनाथन आदिवासी परिवार में सब। हाँ, तो हमर क्षेत्र त आदिवासी हे, पूरा गरियाबंद जिला, बिंद्रानवागढ़। त गौरी गौरा बनात रहा, तेकरे प्रसाद ल खाएंव, अउ खा डरे कथे, हव। 3 दिन के देवारी ल मैं काकरो कर मांगेंव नहीं, न काकरो घर खाएंव नहीं। पहली दिन गौरी गौरा के प्रसाद, दूसरा दिन गौ माता खिचड़ी, अउ तीसरा दिन, हव, मातर होथे तिहां खिचड़ी। 3 दिन के देवारी ल मैं नहका देंव, लेकिन काकरो घर हाथ नी लमाएंव। उही दिन ले वो लक्ष्मी जी कृपा हो हे, मालिक कइसे दया, त तीन-तीन जगह महल बन गे, 12-13 लाख के गाड़ी म घुमाथे, अउ बड़े-बड़े जगह म कथा बोलत हन, अउ का चाहिए? एकरे कृपा हे का? हमर कर 1 रुपया नी रिहिस, लेकिन ओकर कृपा मालिक के, ओकरे ऊपर भरोसा करो, अउ दूसरा ऊपर भरोसा नी करना। त जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। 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 चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन ला भगवान के हवाले कर दे, तहन तोला टेंशन लेके जरूरत नहीं दादा, जतका टेंशन हे तेल वो लेत रहे। हमला कइसे जियाबे मालिक, तेल ते जान। एक चीज के मांग मत करो भगवान करा, ते जनम दे हस अउ का चीज के मोला जरूरत हे, तेल ते जानत हस प्रभु, उचित काम करही वह जी। अउ जइसे नहीं तइसे ल मांगबे त ओमे धोखा मिलथे आदमी ल। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। ये बात। तो भृगु ऋषि महाराज बैकुंठ जात हे अउ लक्ष्मी चरण दबात हे। काकर? यानी विष्णु जी के। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, वो नारी ल सती नारी कथे। पति के चरण सेवा करे कराओ कहा, गोड़ हाथ लगड़े कराओ। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे कह, तो तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात धमात, या वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई गे आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोरदार थे। हाँ, एको कनी हे नी, देरी हो गे त वहाँ गली म निकल जाथे, कई झन माता मन मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रबे या खाए के जुआन घूमत रथे कही। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआथे नी आहे कही। अउ साखी गवाही हो गे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे जानो करे घर खाबे। तोर खाए पिए के बेरा के समय नहीं, ज्ञान नहीं हे का? अरे कइसे करबे वो, संगत साथी में बइठे लागथे। हेर ना वो, हेरी दिही तउ सुत जथे। खाए ल नी देस या, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते। अब वो खाए च नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिस ना, वो नारी बर महापरसादी हे, पति के जूठा परसादी, उमे हेर अउ खा। जोन नारी पति के जूठा परसादी में भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। ता ये कैमरा वाला के बिहाव हो गे हे का एकर? ये दे अकबका गे। से सुनत, मोरो बिहाव होही त महूं बचहूं रे जूठा कही। ता अइसे बने बइठ जा, देखे बर हे ते। अइसे मत कर, मोला डर लागथे दादा। हाँ, ओती शूटिंग करत हे बेचारा। हाँ, अभी नी होय, नी समझे हो। शादी होही तब जानही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी मन पति के जूठा परसादी भोजन पाव, हे नी? जे नारी पति के जूठा परसादी भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाहे, तेला थोरे खाबे, वो त जरहा पति हो। हई कुड़ेरा वाला महाराज तो कि मंदवा के ल थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति। कइसे? अउ ओकर इच्छा हे, वो खा दिस ता। नहीं, हम तो देवता हे, हमारा जूठा खाओ कबे तो उसने नहीं बने। कइसे? ओकर इच्छा हे, खा दिस ते खा दिस। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चरण सेवा करत रहय अउ लक्ष्मी कहे लगे विष्णु जी ल, प्रभु, जब ले मोला लाने हो तब ले दुनिया के पालन पोषण में समय ल बितात हव, मोर बर आप ला प्रेम नहीं हे? अइसे किहिस तब विष्णु जी सुते रहय ते उठ गे, कइसे गोठियाथस लक्ष्मी, तोर से मैं प्रेम नहीं करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस। लक्ष्मी जी अउ विष्णु जी के प्रेम ला कोन बता सकथे गा? वो तो हे नी, देवी देवता हे, माता पिता हे हमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भई गे, रात दिन पालन पोषण में समय बितात रथव, हे नी? हाँ, मोर बर प्रेम करतेव त मोरो डहर ध्यान देतेव। कइसे गोठियाथस लक्ष्मी? तोर बिना तो दुनिया नी जिए, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता, खान पान का वैभव सब तुमसे आता। जतका हे ते सब ओकरे तो हे का? हव, गहना गूठा पहिरत हस लक्ष्मी चे, कपड़ा लत्ता पहिरत हस लक्ष्मी चे, भोजन प्रसादी पात हस लक्ष्मी चे, अउ जतका वैभव हे हर चीज के, धन संपदा, वो सबो लक्ष्मी, ओकर बिना कहीं हो सकथे? हे नी? अउ लालच में पूजा करबे त नी आय लक्ष्मी। आजकल लालच में पूजा करथन हमन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। तमाशा करबे तही। लक्ष्मी बर परोपकार करव, दया करव, दूसरा ऊपर परोपकार करबे, तब लक्ष्मी प्रसन्न होय। लक्ष्मी काम का हे? देना। कइसे? दरिद्र हे तेला देख काम हे, तब कम से कम आपो मन तो लक्ष्मी हो का, अपन अपन घर के मुड़ी ला डोलावो। शादी हो का हो त कलश राखे रथे नी, नवा नेवरनिन आथे त, हाँ, ले बेटी ला उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वह 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। अउ बना के आथे ते नी उंडाय, वो त उंडा डरे, एके घर ला उंडही अउ। त लक्ष्मी बनाव, खंडहर हे तेल महल बनाव, 2 पइसा हे तेल 4 पइसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े पूरे। कइसे? शांति रहय घर में, तब वो लक्ष्मी के उपाधि भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी ल कथे, हाँ, तोर बिना मैं अधूरा हूँ लक्ष्मी, अउ तोर निवास हे ना मोर हृदय में हे। हाँ, हृदय में निवास। अइसे किहिस त खुश हो गे गा। लक्ष्मी ओला देखे लग गे, विष्णु जी ओला देखे लग गे, एक दूसरे ल देखे, हाथ ला पकड़े। लक्ष्मी ल विष्णु जी देखत हे, अउ विष्णु जी ल लक्ष्मी जी देखत हे। हाँ, अब प्रेम में अतका, हाँ, मग्न हो गे ते शटर चटक गे। लिब लाब नहीं होत। लक्ष्मी जी ल विष्णु जी देखे लग गे, विष्णु जी ल लक्ष्मी जी देखत हे, ओतकी जुवार वो बाबा आगे ददा, भृगु ऋषि हे, त गा। वही समय में साधु आवे, वही समय में साधु आवे, वही समय में साधु आवे, वही समय में साधु आवे। लक्ष्मी नारायण ला देखे, लक्ष्मी नारायण ला देखे, लक्ष्मी नारायण ला देखे, ओह देखे। जय हो। वही समय में साधु आवे, वही समय में साधु आवे। वही समय में साधु आवे, वही समय में साधु आवे। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। महात्मा आगे त एक दूसरे के प्रेम में दोनों मुग्ध हे। लक्ष्मी विष्णु जी ल देखत हे अउ विष्णु जी हा लक्ष्मी जी ल देखत हे, एक दूसरे के हाथ ला पकड़े। ओतके जुवार भृगु ऋषि पहुंच गे, देखिस तो मुग्ध हे दादा लक्ष्मी जी ल देख के। ता क्रोध होगे भृगु ऋषि, अरे हम बैकुंठ में आए न, हमर कोई सम्मान नहीं हे। हाँ, कोन जनी भृगु ऋषि का समझिस ते, उठाइस लात अउ भगवान के छाती ऊपर प्रहार कर दिस। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। भगवान हाथ ला पकड़े लक्ष्मी के तेकर, छाती ऊपर एक लात मारिस गा। अब एक लात मारिस त भगवान धड़ाम ले गिर गे आसन से, लक्ष्मी जी के हाथ से छूट गे अउ विष्णु जी गिर गे। लेकिन क्रोध नहीं होइस भगवान, रटपटाक उठ गे अउ भगवान चरण ला पकड़ लिस गा भृगु ऋषि के। महात्मा, मोर शरीर ह पाषाण के बरोबर हे, पथरा के बरोबर हे शरीर, अउ तोर पाँव ह फूल के बरोबर हे, अउ तोर पाँव ल दर्द होगे का कहि चरण ल धरिस ना, भृगु ऋषि के आँख में आंसू आगे, वाह प्रभु, मैं तोर अपमान कर देंव, मोर पिताजी कर, ब्रह्मा जी कर गेंव, एक कनी हल्ला करेंव, जला के राख कर दूहूं कहि दिस। कैलाश पर्वत गेंव, शिव जी त्रिनेत्र खुले ल धरत रहिसे, लेकिन तोर तो बड़ भारी अपमान करेंव, उठा के लात में मार देंव तोला, अउ आसन ले गिर गे, तब ले मोर चरण ल पकड़ ले। तोर ले बड़े दयालु देवता नहीं हे। ता गा भृगु ऋषि रो लिस, हाँ, अउ भगवान के चरण में गिर गे, हाँ, ते बड़ा दयालु अस प्रभु। हरि जी तुम बड़े दयालु हो। हरि जी तुम बड़े दयालु हो। प्रभु जी तुम बड़े कृपालु हो। हरि जी तुम बड़े दयालु हो। भले हैं बुरे हैं तेरे हैं। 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 हम बालक फिर भी तेरे हैं। बालक फिर भी तेरे हैं। तेरे माया से घेरे हैं। तेरे माया से घेरे हैं। क्योंकि तुम बड़े दयालु हो। क्योंकि तुम बड़े दयालु हो। हरि जी तुम बड़े दयालु हो। हरि जी तुम बड़े दयालु हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रभु के चरण में गिर गे भृगु ऋषि अउ रोए लग गे गा, मैं तोर अपमान कर देंव प्रभु। कहे लग गे महात्मा, ऐ नी, मैं मोर पूजा, हाँ, दुनिया करथे, लेकिन मैं हा संत महात्मा के पूजा करथंव। कइसे? आज ये लात से प्रहार करे हस ना, त ये चरण चिन्ह हमेशा मोर हृदय में निवास रही एकर। ये पद चिन्ह के चाहे कोई भी जन्म लेंव, कतको अवतार हो जाए, लेकिन मोर छाती में, वक्ष स्थल में आपके चरण बिंद रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भृगु ऋषि प्रणाम करिस, आज ले आपे ल जग नारायण बनाबोन महाराज, है नी? हाँ, अइसे किहिस अउ भृगु ऋषि चलते चलिस, लेकिन लक्ष्मी अउ विष्णु जी में तकरार शुरू होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी जी कथे, "अई, तोला एक लात मार दिस ते दुनिया तोर पूजा करत हे, अउ तोला एक लात मार दिस तेकर चरण ल धर ले, अई, अउ साधु ल बिना, हाँ, दंड दे, भेज दे, कइसे कथस वो महात्मा हे, है नी? ते जग नारायण बन गे, बन गे, लेकिन मोर अपमान होगे महाराज।" त तोर का अपमान होय? ते कहे रहे ना, मोर वक्ष स्थल में तोर निवास हे कहिके, अउ वो तोला लात नी मारे हे, मोला मारे। ये हाथ तोला लात नी मारे हे, मोला मारे। तोर छाती ल मारिस नी, अउ तोर छाती मोर निवास हे, अउ लात मारिस त मोर तिरस्कार करिस, अउ ओला दंड नी देते, है नी? हाँ, अउ नारी के घर में सम्मान नी होय ना, त वो घर में मैं नी रहंव। अइसे किहिस लक्ष्मी जी, उसने किहिस अउ कपड़ा लत्ता जोरे के शुरू, ददा बैकुंठ ले भागत हे वो। हमरेच मन घर झगरा तगरा थोरे, अभी बतात रहिन ना, कौशल्या माता जइसे हमन परिवार, हाँ, चलात हन, तइसने देवता मन घलोक चलाथे, देवलोक। वो देवलोक हे जी, ये मृत्यु लोक हे। इहाँ जनम लेथे ते मरथे, अउ उहाँ रथे ते अमर रथे। देवलोक के बात हे, अमृत पीथे बिचारा मन। त अई नी, गृह कारज नाना जंजाल हे। हौ, देवता मन घलोक के झंझट ल पालथे, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी जी अउ विष्णु जी में तकरार शुरू होगे। लक्ष्मी जी कथे, "मैं नी रहंव।" अउ झन जा लक्ष्मी, तोर बिना मैं कइसे चलाहूं दुनिया ला? तिही हावत त मैं पालन करता बने, ते कइसनो कर दई, हम रहिबे नी करन। त लक्ष्मी जी कपड़ा लत्ता खोज खोज के जोरत हे, विष्णु जी पाछू पाछू जात हे ओकर। ता तोर बिना लागे रोवासी वो लक्ष्मी, तोर बिना लागे रोवासी वो, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी वो लक्ष्मी, तोर बिना लागे रोवासी वो, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी वो लक्ष्मी, तोर बिना लागे रोवासी वो, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी वो लक्ष्मी, तोर बिना लागे रोवासी वो, तोर बिना लागे रोवासी। कमल नैनी मृग नैनी, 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 तोर बिना लागे रोवासी। लक्ष्मी झन जाए बैकुंठ ला छोड़ के, कथे मैं रहिबे नहीं करांव कहिके लक्ष्मी, हाँ, बैकुंठ ले निकल गे गा। लाख मना करत विष्णु जी, लेकिन लक्ष्मी मानिस नहीं, ये तो भगवान के लीला ए। लक्ष्मी निकलत रहय त दू झन ओती ला आथे, कोन? ब्रह्मा जी अउ शंकर जी। चल ना भैया, पता लगा वो फेल होही धुन पास होही ते कहे। अपन मन तो फेल हो गे रहय बिचारा, तीनों पेटे म दोस्त हे ना, कहाँचो जाना हे, तीनों झन ल जाना हे। अब फेल होही धुन पास होही ते चल। एती ले आत, एती ले लक्ष्मी जी जात, माँ कहाँ जात हव? कथे मैं नहीं रहंव बैकुंठ में। एक लात मारिस भृगु ऋषि तेकर सम्मान करिस, अब मोर अपमान हो गे, मैं नहीं रहंव किहिस ना, त कइसे होइस? ओ जग नारायण बन गे वो। अइसे किहिस नी, शंकर जी कथे, "ए दे अच्छा होइस ददा, हमन नहीं बनेन ते, नहीं त हमरो पार्वती भागे रहतिस," कहात हे नी, मोरो सावित्री ब्रह्मानी भागतिस। ता जग नारायण सियानी करेन ते दे गड़बड़ होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते नहीं रहे त कइसे दुनिया के पालन पोषण होही वो? ते हवा तब तो दुनिया चलत हे। अइसे किहिस त तीनों झन रबो तब बनही दाई, हे नी? पालन करता तुमन हरो, हे नी? मैं जनम देवइया हूँ, शंकर जी संहार करता हे। ता ते जिहाँ जाबे तिहिंचे हमू मन जाबो कि। ता ग्वालिन के रूप धारण कर लिस, ग्वालिन के रूप बन गे। कोन हे? लक्ष्मी जी। ता अति सुंदरी, हाँ, गौ माता के रूप धारण करिस ब्रह्मा। अब बछड़ा के रूप धारण कर लिस कोन हा? शंकर जी महाराज। अब कहाँ जाबो माँ? कथे ता मृत्यु लोक में जाबो, आकाश राजा अउ वसुंधरा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश राजा वसुंधरा रानी हे, अउ ओकरे घर में धर्म के निवास हे। हाँ, तो ऊंचे तुमन ला छोड़हूं, अब मैं जाहूं हिमालय पर्वत तपस्या म लीन। देखाव, ध्यान लगा कथा सुनो, टीवी में भी नहीं दे। अभी माता जी मन तिरुपति बालाजी गे रहिन, ऊंचे ल कार्यक्रम सेटिंग होइस हे, ओकरे सेती पहिली दिन में बोल देत हों तिरुपति कथा ला। ये चलत हे तिरुपति बालाजी कथा हे, ध्यान लगा कथा सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात तो आकाश राजा वसुंधरा रानी ओकरे घर में धर्म के निवास हे, अउ उही नगरी में पहुंचे लग गे मन। ता गैया खेदत हे, बछड़ा शंकर जी हे, गैया ह ब्रह्मा हे, अउ ग्वालिन बन के गैया खेदत हे लक्ष्मी दादा। ता गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। गैया। ताली सब ला बजाना हे, जे नी बजाही ते देवता चघही। मोला नी लागे, हमन छत्तीसगढ़िया, मोला नवरात्रि वरात्रि नी लागे, वो तो सब्बो दिन आ जाथे, हे नी? जे नी बजही नी ते समझ ले उलंडही हो। सब ला ताली बजाना हे जोरदार। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग हवे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो माँ। गैया चराए प्रतिपाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए नंद लाला हो माँ। ओ गैया चराए नंद लाला हो माँ। गैया चराए नंद लाला हो माँ। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ये बात हे। अउ जइसे धर्म के नगरी, हाँ, आकाश राजा के नगरी में पहुंचिन, गौ माता ल देखिन ते सब खड़े होगे गा, सब प्रणाम करत। काबर? ओमे सब देवता के निवास। तीन ठन देवता अइसे देवता हे हमर हिंदू धर्म में, तो जम्मो देवी देवता के दर्शन हो जाथे। पहला तुलसी महारानी अउ सालिक भगवान, ओकर दर्शन होगे, मतलब जम्मो देवी देवता के दर्शन सफल हे। दूसरा गौ माता, गौ माता के दर्शन अउ नहीं, दिन भर में देखबे, गौ माता के दर्शन होगे, मतलब जम्मो देवी देवता के दर्शन सफल हे। अउ तीसरा शिवालय, शिव जी के दर्शन होगे, तो जम्मो देवी देवता के पूजा सफल हे, तब बड़ा देवता बने हे वो। त गा दुनिया के देवता, एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे, ताली ल बजाए करो दाई हो, ता हे नी? दुनिया के देवता, देवथों नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता, देवथों नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला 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 ला, ला रा ला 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 ला। हो, ला रा ला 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 ला। ता ये गाना के ही रहस्य हे। ला रा ला ला कबे त ठोस परथे। एक जगह कथा म गे रहन गा, इसने चलत रहय कथा। अउ इला गायन, ला रा ला ला, वो माता कहीं बोजे रिहिस होही मुंह में, ला रा ला ला किहिस तो गलगल ले बोहा गे वो। वो गुटखा खा के आय रहय, देखो नशा से मुक्ति पाओ। आजकल नशा अब्बड़ बढ़ गे हे गा। हव, माताच मन का, लड़का मन, नाबालिग लइका, 12 साल, 13 साल के लइका मन गलती करत हे। उही मन ला मर्डर पाबे, उही मन चोट्टई लबरई करत हे। ता मोटरसाइकिल पागे, हव, ये चंचल एला कटवा देथे पाछू डहर ला। अउ एक ठन मोटरसाइकिल अउ गुटखा, तहन वो दिल्ली के राजा हे वो। अउ अइसे मोटरसाइकिल चलाही ते रोज चलात हस तेकर हवा पानी गोल हो जाही। अइसे चलइया हे भाई। त नशा से मुक्ति पाव। आजकल लइका मन अतका बढ़ जात हे नशा में, त वो चीज ला, हाँ, कम से कम, हाँ, रोका, माता पिता ध्यान दा। लइका का करत हे, ओकर गलती में ते पर्दा डाले, मतलब समझ जाओ, ओकर भविष्य बिगड़ गे। पहिली तो दिन बुड़े के पहिली हमन ला निकलन नइ दे जी, दई ददा मन, दिन बुड़े के बाद घर ले निकलन ना, तड़ातड़ दे दे, चल, तोर का काम हे, अंधियार में जात हस। अउ अभी दिन भर घर में खुसरे रथे, दिन बुड़े निकलथे। त तोर का काम हे ददा भा, हे नी? दिन बुड़े के बाद तोर नौकरी शुरू होथे का? आजकल अइसे तो ये चीज मन ला सब ला बरजव, हे नी? माता पिता जब तक ध्यान नइ दुहू, तब तक लोग लइका सज्ञान नइ हो सके, ना संस्कारित नइ हो सके। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। हमीच मन बने नइ रबो, त लइका कइसे बने रही? ते संझा संझा गलत काम करबे, पी पी के आबे, त लइका ठोलहा रही का? वहू तो सुरूच करही। त संस्कार ला हमला बनाना हे, भविष्य ला अच्छा बनाना हे, त हमला सुधरे लागही। अउ हम सुधरबो तब लइका संस्कारित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो धर्म से जुड़व, सनातन धर्म से जुड़व। हाँ, अब एकर से जुड़े रहबे तभे भविष्य बने रही भाई। हाँ, अउ दू दी ठन डोंगा में पाँव राखबे त कते डहर जाबे? हे नी? एक ठन डोंगा में पाँव राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनील यादव के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जइसे गौ माता ल देखिन त तो राजा खड़े होगे, प्रणाम करे लग गे। त गा रानी घलो खड़े होगे, प्रणाम। हाँ, गौ माता ल प्रणाम करे, वो तो ब्रह्मा बने हे ना, बछड़ा रहा ते शंकर जी हे, अतका तेज हे वो गौ माता में, त देख के, अउ नजर टिकय नहीं गा, प्रणाम करे लग गे, अउ देखिन ग्वालिन न त सौहा त लक्ष्मी हुआ। ओला देखिस हे तो वसुंधरा माता के मन में तृष्णा आ गे, हे भगवान, इच्छा जागत अइसने बेटी महूं ल मिल जाती। घात सुंदर हे दई, देवी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन में तृष्णा जाग गे, इच्छा जागत हे कि ये मोला बेटी रूप में मिल जातिस। त जो इच्छा करिहैं मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। जो इच्छा करबे तेल पूर्ण करे के ठेका ले हे मन परमात्मा, ते इच्छा करके देख ये। अउ उसने कही तब माता आशीर्वाद दे लगे, जा मोर आशीर्वाद, मोरे बरोबर बेटी मिलही तोला। ये तो बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, शादी बर बिहाव करना न ओकरे, मरबो तभो ओकरे कृपा हे। जतकी जनम में ओला खुशी होथे, ततकी हमला मार के लेगथे, तेमे खुशी होथे। काबर आत्मा त अमर हे गा, शरीर के नाश होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सुंदर कहे लगे देवी, ये गौ माता कथे, राजा आपके घर में धर्म के निवास, आपके नगरी धर्म के निवास हे, एकरे सेती गौ माता ये बछड़ा ल मैं आपके सानिध्य में छोड़े बर आए। अब मोला हिमालय पर्वत जाना हे तपस्या में, हाँ, अहो भाग्य में गौ माता के सेवा करे बर अवसर मिलत हे मोला। ठीक हे, हाँ, देवी अइसे कहिस हे, अउ गौशाला में लेगो, रउत मन ल कहे लगे, मन ल गौशाला में लेगव। कहिके राजा ओती देखे लगे गौ माता डहार। अब ये मोला बेटी रूप में अइसने मिलतिस, कहिके पलक भर ल झपकिस हे गा, एक घांव आँखी ल अइसे मुंथन नहीं, मिलखी भर मारिस हे, वो देवी अंतर ध्यान हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतर ध्यान हो गे। अब देखी तरी ला तब पद चिन्ह छोड़े हो, पद, हे नी, चरण कमल। राजा झलोक देखे लगे अउ रानी झलोक, अउ दोनों झन आके चरण में गिर गे। अरे तो देवी हे, हाँ, जे सौभाग्य हमर घर पद चिन्ह छोड़े। मैं इच्छा करे हंव महाराज, कइसे? के मोला बेटी रूप में अइसने कन्या मोला मिल जातिस कहिके, मोर इच्छा ल पूर्ण कर कहिके, दोनों झन आराधना करत हे। काकर? वो पद चिन्ह के, वो तो लक्ष्मी के, हाँ, चरण चिन्ह हे। त मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन, जय हो। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दिन ले वसुंधरा रानी वो पद चिन्ह के पूजा करत हे, रानी राजा। ब्रह्मा सौंहत, हाँ, गौ माता बने हे अउ बछड़ा बने हे ते सौंहत शंकर जी महाराज। ये धर्म रथे तेकर घर में भगवान बिल्कुल निवास करही। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। गौ माता के रूप में ब्रह्मा जी हे अउ बछड़ा के रूप में शंकर जी। पद चिन्ह लक्ष्मी छोड़ दे हे, तेकरे पूजा कराथे। अउ समय बीते लग गे ना, तो वसुंधरा रानी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता कृपा हे। अउ गर्भवती होई त दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होई त अति सुंदरी दिखथे, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त दुनिया देखही त केवल उहीच मन ला देखही ओती, दुल्ही दूल्हा ला। हाँ, अब्बड़ सुंदर दिखथे, भगवान के वरदान। हाँ, शादी होत रही ते दिन दुल्ही दूल्हा ल देखबे, वो कइसनो घर के लड़की लड़का होय, अब्बड़ सुंदर दिखथे। हाँ, ओकर सामने में कतको पहिर ले, ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन ओला कोनो सुहाथे का? घुच ना यार, तोला देखबो, तोला देखबो, देखही त केवल दुल्ही दूल्हा ल देखही। कइसे? दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे त, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील अइसे वसुंधरा रानी। गर्भवती हे तो माता अति सुंदरी दिखत हे। संस्कार ल बनाना हे ना त गर्भ से बनाओ। हाँ, अच्छा अच्छा चीज के अनुसरण करो, भगवत कथा श्रवण कर, भगवान के बाल रूप के दर्शन कर, राम जी के, कृष्ण जी के, सीता जी के, राधा जी के। तब बेटी अही ते राधा बरोबर, हे नी? अब बेटा अही तब कृष्ण बरोबर। सत्य घटना हे हमर कलयुग के। हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, संत महात्मा मन घटना लिखथे, विनय पत्रिका हरिद्वार से आथे। वो हरिद्वार से विनय पत्रिका आ रही, तेमे पढ़े रहेंव मैं हा। दई ददा अब्बड़ सुंदर, फक फक ले गोरी नारी, दई ददा मन, अउ लइका अइस ते हे जरहा लूठा सही होगे गा। करिया बिरबिटा करिया। ओ छट्ठी वाली मन आइन, "अई दे न या नाती ला," कथे, "ये दे दे दई, अई ये काकर लइका हे?" "टार दई, हमरेच ए।" "अई त ते कइसे होगे रे? दमांद अब्बड़ सुंदर, बेटी अब्बड़ सुंदर, अब लइका कइसे जरहा लूठा सही होगे? करिया कोइला बरोबर।" अब का जानन दई, हमीच होय हन कि उही डहर ले हमरे असन बाबा आत रहा एक झन, त गा चिकारा वाला, चेको रेको अइसे कहिके। कंडील धरे हे, कंबल ओढ़े हे, अउ चिकारा बजात वो चले आत रहा। चेको, "ए बाबा, हमर घर छट्ठी होत आ या।" अउ नाश्ता पानी दिस, तहन बाबा खुश होगे गा। लइका ल धरा दिन, "बाबा, विचार दे ते लइका काकर असन हे ते, दई असन हे, ददा असन हे?" वो महात्मा पूछे लगे, कथे, "अरे एकर दई ददा, ई मन हरे, दई ददा ल देखही ते अब्बड़ सुंदर, वेरी वेरी ब्यूटीफुल। माता अउ पिता, लइका ल देखही ते कोइला बरोबर।" वो बाबा अकबका गे, "काकर असन कहंव एला?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "बेटी," कथे, "काय?" "तोर कमरा ल देखाबे, चल।" "कमरा? बेडरूम गा?" "अरे खोली जी, छत्तीसगढ़ी में कुरिया कथे।" "खोली।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "चल देखाबे।" छट्ठी वाली मन कथे, "अई ये कुरिया में कहीं मंतर जंतर पढ़ही दई," कहा। अउ लेगिस, "ई हरे बबा," कथे। देखिस ना, तो कमरा में एको ठन भगवान के फोटो नहीं, एको ठन नहीं हे, वो तस्वीर नहीं हे भगवान के गा। देखिस त आघू बेड लगे रहय, अउ बेड लगे हे तेकर आघू में एक ठन फोटो लगे रहय, काकर? मोगैम्बो खुश हुआ, अमरीश पुरी के, मिस्टर इंडिया वाला गा। हाँ, मोगैम्बो खुश हुआ कहिके लगे रहय। ओला देखिस, करिया करिया पहिरे, आँखी ल बटेरे। बाबा देखिस, कथे, "बस समझ गे।" हे नी? आइन छट्ठी वाली मन, "ले न बाबा बता, ये लइका दई असन हे, ददा असन हे?" वो महात्मा कथे, "लइका दई के नी होय, ना ददा के नी होय।" "अई टार दई, हमीच होय हन।" "भले ते होय हस बेटी, लेकिन तोर नी होय लइका।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "कइसे गोठियाथे महाराज ह?" कथे, "बने गोठियात। ये लइका दई के नी होय, ना ददा के नी होय।" "त काकर ए?" "ये बटरेंगवा अमरीश पुरी के," किहिस। "अउ कइसे गोठियाथस बेटी?" "गर्भवती रहे, अउ गर्भवती रहे त सुतत त काला देखत?" "अउ सुतों त इला देखों बाबा, हाँ, अउ उठत त, उठों तभो इच ला देखों। सुते के जुवार घलो उला देखत अउ सुतस, अउ सबले पहिली उठत तभो उला देखस।" एकरे संस्कार पड़ गे। दई ददा अब्बड़ सुंदर हे, लेकिन ये टूरा ह मोगैम्बो असन होगे किहिस। तब तस्वीर के घलोक हमर ऊपर चित्रण होथे। एकरे सेती भगवान के, हे नी, तस्वीर ला घर में टांगना चाहिए। भगवान काकर कर नहीं हे गा, सब कर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कर भगवान के निवास, हे नी? त कते म नहीं हे भगवान, हर जीव निवास हे ओकर। का नाम? आराध्या। हाँ, ले, ले अउ आबे काली। आराध्या के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मनोकामना पूर्ण करे, हे नी? ये तो भगवान सबके हृदय में बसे हे भाई। त गा, बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। ओ बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। सबके मन मंदिर में भगवान के निवास हे, त तस्वीर लगाय का मतलब हे? कइसे? तो गृहस्थ जीवन में प्रवेश करे हो ना, त पति पत्नी कमरा में राधा कृष्ण के फोटो राखव, लक्ष्मी नारायण के फोटो राख, सीताराम के फोटो राखव, उमा शंकर के जोड़ी वाला भई, त पति अउ पत्नी म अगाध प्रेम रथे उसने। ये जवान लइका हो ते मन बजरंग बली के फोटो राखव, जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त वहाँ 3 किलोमीटर ले दौड़थे, बगिया के जात ले अउ सुखा जात हे। कइसे? जवान लड़की हो ते मन शारदा मैया अउ दुर्गा जी के फोटो राखव। दुर्गा जी ल देखबे त बलवती बनबे, हे नी? शारदा जी ल देखबे त बुद्धिमती बनबे। त अधेड़ उम्मर हो गे हे ते मन महाकाल के फोटो राख। जय महाकाल, अब मरेच भर तो हे कहिके, हे नी? त नान नान लइका हो ते मन गजानन के फोटो राखव। तोला पास होय से मतलब अउ लफड़ा से का मतलब हे, हे नी? बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। बड़ी कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। ये बात हे, हमला पढ़ई में पास होना हे तो गजानन के आराधना कराव। त अब तो बड़े बड़े पंडाल बनथे गा गजानन बइठारे बर। हमन पढ़त रहन ते समय कहाँ के खसर्रा गजानन बइठारन हमन, कहाँ पालिस ना कहीं। त जेकर पान तेकर मढ़ान। मढ़ा दे। एक जगह कीर्तन में गे रहंव गा, अब पानी गिरत रहय, भादो के महीना हे, त गजानन के एक ठन हाथ ह टूट गे रहय, मूर्ति बनाय रहय तेला, अउ ओला भितरात रहय लइका मन, पढ़ के आके। मैं केहेंव, "कइसे करत हो?" "वाह, हमन गजानन बइठार रहेन महाराज।" "कते करा?" "वो मुनगा डहर, बखरी डहर मुनगा रथे ते करा।" "अरे त पानी गिरिस त हाथ ह टूट गे?" "वाह, एला त अभी बना देबोन" किहिन। काड़ी ल कोचिन अउ टांग दिन गा अइसे। "अब कहाँ राखहूँ?" कथे, "अब गोड़ा तरी म राखबोन" किहिस। भाव के जरूरत हे भगवान ला, तो डेकोरेशन से मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाव ल अच्छा बना के रखव, अउ भाव अच्छा बन गे ना तो भगवान, वो मूर्ति छोटे होय त बड़े होय, हमला पूजा से मतलब हे। त आजकल हमन देखौटी मरत हन, वाह, हमर वहाँ बड़ जान मूर्ति रथे, उठाय ल नी सकन, हे नी? वहाँ क्रेन में नानथन अउ क्रेन में लेगथन, अउ आखिरी के दिन पुलिया ल ढकेलथन। का मतलब पड़त? तोर भक्ति 11 दिन के समाप्त हो गे ना। हव, ये साल तो नहीं आंव कहत रहिन गजानन। वो पट्टी बांध के गिस गा। पार्वती कथे, "कइसे हो गे बेटा?" "मैं आन साल नहीं जांव, वो पुलिया ल ढकेलथे मोला" कही। देखो, हम पूजा करत हन, 11 दिन बर आराधना करत हन, त भाव ला अच्छा बना के रखन। अतका बड़ मूर्ति राख जे सही पूजा हो सके अउ सही ओकर विसर्जन हो सके भई, अतका बड़ पंडाल मत बनाव। त अभी दुर्ग के बात हे, पर साल चार मर्डर होइस त गजानन बइठिस, चार मर्डर होइस हे। हाँ, एक झन डीजे लगाबो किहिस, एक झन नी लगान किहिस। हाँ, एक झन टूरा नी लगान कथस किहिस, कुसियार धर रहिस ते में मार दिस गा। हाँ, मरिच गे ओ लइका ह गा। ओकर घर के मनई तीन झन ल ओमन मार दिन। चार मर्डर होइस त गजानन बइठिस, अउ उही पंडाल में मोर कीर्तन लगे रहिस हे। "आबे का महाराज?" कथे, "मैं नी जांव, मर्डर होथे तिहां ददा। तुमन अपन आप में नी समझत हो, तब ते काला समझबे ते?" अउ कइसे? ते ओतका बड़ गजानन ला नी समझे, त हमर असन ला समझबे? त उसने जगह में नी जांव। जहां भक्ति हे, तहां कथा के प्रसारण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज हे। तब आजकल हमन देखौटी मरत हन, अइसन नहीं। भाव ल अच्छा बना के रखन, ओला का दे सकबो हमन गा? हमी मन सजाबो त खुश रही का? दुनिया ल तो सजात, तोला जनम तो दे, हे नी? भाव ल अच्छा बना के रखव। जतकी बड़ मूर्ति के हम सही विसर्जन कर सकन, सही पूजा कर सकन, सही विधि विधान हो, अतकी बड़ ला, हाँ, तोल मढ़ाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मन माने वहाँ क्रेन में ढकेलना नहीं हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो वसुंधरा माता गर्भवती हो गे, समय बीतत रहय त, हाँ, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, समय बीतत हे, 7 महीना। पहिली गर्भवती रहय माता मन, ते मन ला बड़ कल्लई। कहाँ के पहिली डॉक्टर, ना हॉस्पिटल, ना रोड नी बने रहय। त अउ खाय पिये के घलो अब्बड़ दुख। एक थारी निकाले खाय बर, ओकर सास कहय, "जादा झन बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही," कहय। नी खाय गा, "कइसे दिखथस रे?" कथे, "धक धक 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 लागथे दीदी।" "ते एको कनी नी खाते या?" कथे, "पसिया ल पीथंव," कहय। पहिली पसिया ल पिये, त तोर सहातू ल पियत हस, ओ केंवरी लइका थोरे सही। अउ गरम पसिया ल पिये त जरथे लइका ल, अउ जरे त एती तेती घुचे। ए भगवान, जरत तेल दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत?" कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? ओला जरत हे। त गा, अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन। तीन चार दिन होगे दीदी नी खेलत हे, कथे, "पसिया ल पी, अभी खेलही।" ते दवई च ल नी जानत त काला खेल। पहिली के माता मन पसिया पी रिन ते लइका मन कतका ठोस। ते कतको घाम में घुमा दे, ओला लू नी लगे। वो तो ओकर दई पसिया पिये। अउ आजकल बहू बेटी मन उसने नी सहे ददा। अई नी ते झन खा कबे नी, थारी सुद्धा फेंक दिही। त अउ आधा रात के ओकर घर वाला ल कही, "केरा न आनबे, तोर दई के सेती हमन मरत हन दई," कही। त वो दू दर्जन केरा ल कतका जुआन कही, त ओकर फोकला ल नी जानत हे घर भर के। अउ दू दू दर्जन केरा ल खाबे त लइका बने रही हो साल भर में। हाँ, छट्ठी होथे, कई जगह जाथन हमन, "ये दे बबा, लइका ल धर, मुड़ी ल बने धरबे, जमे नहीं।" कतका दिन होगे? साल भर। काबर केरा ल खाए दुख ही, लइका गेद गेदहा होगे। संयम से भोजन करो, नियम से। अति करबे ते में गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो वसुंधरा माता हे, राजरानी घर का कमी, लेकिन नियम। कइसे? अतकी सुंदरी, हाँ, कन्या जनम ले लिस 9 महीना। त एक सुंदर रात दुलारी, एक सुंदर रात दुलारी, एक सुंदर रात दुलारी, एक सुंदर रात दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। एक सुंदर रात दुलारी, एक सुंदर रात दुलारी। एक सुंदर रात दुलारी, एक सुंदर रात दुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर कन्या जनम ले ली, गोरी नारी, हे नी? अब देखी तो लक्ष्मी के बरोबर हे गा। हाँ, मन आनंद होगे। राजा कथे, "हमर घर में लक्ष्मी के निवास होगे वो।" ए राज राज में निमंत्रण दे लग गे। संत महात्मा पंडित देवता मन आके अब विचार करिन, तब एकर नाम, हे नी, एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। हरि नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती।